हे दीदी हे आहे करिए पार ये नमिया बहिनिया आहे करिए पार ये नमिया हे दीदी हे ये दिया बत्ती की है बहिनी या जूया हसी सबे हे नरे हे मानस गया सिसवा के बहिना हे तोहर के आदरियौ के बहिना हे मानस गया आशीष के पाहिना हे रही है बहिना गे आदिन की भारस आगे नीन रे। मेरे नैना सबन भादो मेरे नैना सबन भादो फिर भी मेरा मन प्यासा फिर भी मेरा मन प्यासा टूट गए हैं आस हे यादू दीन के आलिया बेगे पहिना के हाँ दीदी आगे तिजौरी के आता भी आगे बहिना आगे तिजौरी के आता भी आगे बहिना हेले बेबाकी नगे बाजू के हम जामिया आनर। देखो बहन, हाँ दीदी आज से इस महलों की देखभाल तुम करोगी और तिजोरी की चाबी ले लो बहन। दीदी हाँ बहन। इस महलों में आते हुए मुझे इस तिजोरी की चाबी थमा दी दीदी। हाँ बहन, क्यों नहीं, क्यों नहीं थमा दूंगी। ठीक है दीदी, और मैं आपकी बात कभी नहीं टालूंगी। ठीक है बहन। ठीक है दीदी, और मैं अपने महल की ओर चलती हूँ। ठीक है बहन। अरे चांदी जैसा रंग है तेरा, चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल। ये कि तू ही धनवान है गोरी, बाकी सभी कंगाल। ये कि तू ही धनवान है गोरी, बाकी सभी कंगाल। चांदी जैसा रंग है तेरा, चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल। ये तू ही धनवान है गोरी, बाकी सभी कंगाल। यदि तू ही धनवान है गोरी, बाकी सभी कंगाल। ये! ये! क्या बात है? हल से हल। बाप रे बाप, हमरा घरों में आब रानी माय के कमी नहीं रहल। पहले से तो छह छह गो रहबे करे, मालिक फिर सतमा शादी करी ले और बड़ी रानी माय अब छोटकी रानी माय के मालकिन बनाए दिल। खैर कोई बात नहीं छै, कोई रहे वैसे मतलब नहीं छै। हमरा तऽ बाबू जाइ छियै छोटकी रानी माय के पास, कुछ पैसा कौड़ी मांगी लेबै तब जाना छै यहाँ से पूर्णिया घुरे ले, वहाँ मेला देखै ले। आही तटा बोलबै ने छियै छोटकी रानी माय के। आहे देलियै हे खा खबरिया हे माता हे जी, आहे सुंदर आहे भा अवन में अनमैया हे। हे सुंदर हे भा वन में न माता हे जी। हे करमैया हे गुलाबी हे जानू मुल रे। आगे सुनिए तैया बजिया के देवी माय। आगे मंत्री जागया अब जात सुनिए। धन्यवाद है। आगे मंत्री जागया अब जाके सुनिए। ये सुन के बोली आगे चले के मालता आये। क्या बात रे मंत्री? प्रणाम प्रणाम रानी माय। खुश रहो मंत्री। कहै छियै कि अपने तऽ जानते छियै कि आइ घरमे पहिले से छह छह रानी माय छै। हाँ मंत्री। लेकिन छवो रानी माय एक बचपन से पोसी पाली के हमरा जवान करी चुकले। हाँ, और कहना क्या चाहती हैं? लेकिन अभी तक कोई चीज के हमरा दिक्कत नहीं देने छै। कहे के मतलब यह छै। तो आज तुझे क्या चीज का दुख हो गए? हमरा कोई चीज के दुख नहीं होलो छै, लेकिन अपने अलिए बोलेलिए हाँ मंत्री, बोलो ना। कि काली पूजा के मेला छिके। वो तो ये घर के तो मालकिनी अपने भैये गेलिए। हाँ, वो तो भी हो गई हूँ। हमरो कहे विचार कि हमरा 500 रुपया दिए, जेबै पूर्णिया मेला देखे। पैसा? हाँ। मेला देखने के लिए? तब की। पर मैं दूंगी। अल्लाह, घरों के मालकिनी अपने छिके, देते के दोसरा? मंत्री, पहले ये बताओ, मुझे इस माला में आने से कितने दिन हुए? भैये ने गेलै, 6-7 दिन भैये ने गेलै। और तू इस मालों में कितने दिनों से काम कर रही हो? हमे एक बच्चा से हमरा पोसी पाली के जवान करी देलकै। तो मेरे पास हिसाब नहीं है, मैं तुझे पैसा नहीं दूंगी। रानी माय। बोलो ना। बड़ी रानी माय, तिजोरी के चाबी अपने के समझाय देलकै, तो घर के मालकिनी तऽ अपने ने होलियै। हमरा तिजोरी खोली के पैसा दिए, हम जेबै मेला देखे लिए। मैं तुझे पैसा नहीं दूंगी, क्योंकि मेरे पास हिसाब नहीं है। लेकिन हमें आए खना उ सब बातें नहीं मानबहन तो पैसा देबो तो देबो। क्या तू तू नहीं मानोगी? आ एकदम नहीं माने के बात से। पर मैं तुझे पैसा नहीं दूंगी। लेकिन हम ले करके रहेंगे। ये बोल रही हूँ ना, मैं तुझे एक फूटी कौड़ी नहीं दूंगी। लेकिन आय हम जिद धरिए लेने से हम पैसा लइए के जेबन यहाँ से। क्या तू पैसा लोगी? हाँ। सही में लोगी? हाँ, तब की। नहीं मानोगी ना? एकदम नहीं। तू आए मार खाने के लिए आ गई। क्या लोगी? पैसा लोगी? एकदम है, पैसा हम लइए के जेबे, हमरा मेला देखे के बड़ा शौक छे। ठीक है, तू पैसा लेने के लिए तैयार हो जा। मंत्री। हाँ। पैसा लेने के लिए तैयार हो जाओ। छोटा कहीं का, मुझे इस महलों में आने से मुश्किल 6-7 दिन हुई है और इसे पैसा चाहिए। मुझे पता नहीं कि तू इस महलों में कितने दिनों से काम कर रही हो और कितना महीनों से तू तनख्वाह उठा रही हो और मैं अपने महल की ओर चलती हूँ। स्वामी जी गए विश्राम करने के लिए। हे हम जाबागे चलिए के बाहिनो, आगे महला गया दरिया के दीदी के, आगे महला गया दरिया बहिनिया, ये चल बाबा गे सुंदर गे मन अहलिए नरई। प्यार कभी कम नहीं करना कोई शिकन। हेलो, बाप रे बाप, अरे घरवा में पहले से छो छो रानी माँ, लेकिन अभी तक रानी माँ ने हमरा कोई चीज के दिक्कत तकलीफ नहीं दिलके। जखनी मालकिनी से पैसा मांगे जे तखनी दे, जखनी मालिक से पैसा मांगे जे तखनी तुरंत दे दे। कते बढ़िया से छोटकी रानी माय के बोलिए कि हमरा पैसा ज्यादा, मेला देखे जीवे, और एक पैसा के कारण रानी माई कोरा की बरसात। खैर, को बात नहीं, एकरो बदला तो हम अवश्य लेबे, बदला अवश्य लेबे। केना लेबे? हाँ, याद पड़ी गेलै। आब सर्वप्रथम पहले बड़की रानी माय के बोला लै छी। रानी माय के दिमाग देखबै कहाँ तक छै। तनियो गो दिमाग देखबै कि लूज छै, बस फट दुकुर सत पहले करवा लेना। और यही ना, छोटकी रानी माय के कोड़ा की बरसात, लातों की बरसात देकर घरों से भगवाए देना छै। जब तक हमरे नाम के जुलम सिंह सिपाही जब तक इस महलों में मैं करंट नहीं लगा दूंगा तब तक मैं चैन से नहीं रहूंगा। इस महलों को अब मैं थकना चूर कर दूंगा, इस महलों को मैं बर्बाद कर दूंगा। सर्वप्रथम पहले बड़ी रानी माँ से मुलाकात करते हैं। आहे दिली है का खबरिया है माता है जी, ए सुंदर है भा बना में नमैया है, ए सुंदर है भा बना में न माता है जी, ए करो मैया है जुलमी है जानो मुला अकाता वे ना रे। हे सुनाया तया आवाजिया गे देवी गे, आदमी सिंह ई पहिया के आवाज। वाह वाह। हे आज सुनिए गे आवाज के जा आवाज में। क्या लिखी? प्रणाम रानी मैं प्रणाम। खुश रहो। खुश तो यार जत्ती अच्छी है कि नाव मनैला। क्या खुश हो ना? तब की देखो पहले से छह गज नहीं रहो रहो ना, वो तो लेकिन अभी तक हमरा कोई चीज के दिक्कत नहीं है देना छो। दिक्कत क्या दूंगी, कभी दिए हो? नहीं। एक बच्चे से तुम्हें इस मालूम रखी हूँ। आ छोटकी रानी मारू माने छे हमरा खूब। क्या खूब मांग रहा है? तब तब क्यों नहीं मानेंगे? लेकिन जाने छो एगो चीज हम देखली हो नहीं एखनो। क्या? हमे गेलो रहिए घूरै ले। कहाँ? कहाँ पे? गेलो रहिए उ चौकबा नहीं छौ आगू में जहाँ बोर्ड लागलो रहन। कहाँ? वो सैनिक सैनिक के पास। तब जेठा जेठा उड़ीस गाड़ी लागलो रहन, उड़ीस के पुलिस गाड़ी में बोलोगे? हाँ वही वही पुलिस गाड़ी। हाँ। वही चौक पर हम बैठी चाय पीबो करे रहिए। आरो मालिक कहाँ से आवे रहन जाने छो? कहाँ से आ रहे थे? हरदा बाजार से आवे रहन। हरदा बाजार से। हाँ, एगो करका पन्नी में, करका पन्नी में क्या है? है हसगुल्ला रहा। क्या था? हसगुल्ला रहे ओहि पन्नी में। पागल हो, पागल हो गया क्या? रसगुल्ला कहता है, रसगुल्ला कहता है। हाँ वह वह ओकरा जे देखलिए। खा लिया तुम? नहीं, ओकरा देखलिए हम तऽ रसनो खा गेलिए पहले। क्या डर से निभा गए हो? तब की पागल हो गया क्या रे? आरो वह जब आगू बढ़ले, हाँ। आगू आगू मालिक आ पीछू पीछू हमें चली गेली। मालिक आने ता देखलकै छोटकी रानी माय के घर ढुकी गेलै डायरेक्ट। डायरेक्ट। तब ओकरा पीछू हमहूँ सोचलिए घुसी जाओ, तब लोग मालिक पहले के बार लगा लेलकै, हमे पिछुए रहि गेलिए। तुम्हारा दिमाग में भूसा तो नहीं भर गया? घुसेंगे नहीं, रूम में नहीं जाएंगे, बताओ। हमे जब बाहरों में रहि गेलिए ने, हाँ। कहलिए ओ आबे की करिए, लेकिन खिड़की रे खुलले, खिड़की रे खुल्ला रहे ने। हाँ। हमे धीरे धीरे गेलिए वही खिड़की लगा से हुलकी के नाम देखिए वह बैठिए, वह देखिए वह बैठिए। क्या देख रहा था वहाँ पे? बतबै ने छौ। पन्नी जब उघारलकै, एक रसगुल्ला मालकिनी के हाथों में देलखन, ठीक। एक रसगुल्ला मालिक अपना हाथों में लेलखन। मालिक ने छोटकी रानी माय के खिलबै रहन, हाँ। आ छोटकी रानी माय ने मालिक के खिलबै रहन। तो बहुत अच्छी की बात है रे। हमरा देखी के बाबू जब चुआ लगल। क्या चूने लगा रे? लेर। ले। तो पागल हो गया क्या? इतना तुम खाते हो तो अगर नहीं भरा है। हमरा एको गो नहीं देलकै, तोरा देने होता। पागल हो गया क्या? जब से आए तो हमसे भेंटो भी नहीं किए हैं, ना तो मुलाकात किए हैं, कुछ नहीं किए हैं। अक्को रति भेटो नहीं करे छौ। नहीं किए हैं। हमें मुंह कान लटका के दुआरी चलो अइली। तो क्या हुआ? जब खैलो पीलो भए गेलै हाँ। तब छोटकी रानी माय ने हाँक देलकै हमरा, जय दुलम सिंह।